खटक साहब, मैं आपकी ट्वीट पढ़ रहा था। मसला ये है कि आप लोग इमरान खान की रिहाई की बात करते थे, तहरीक की बात करते थे। अभी तो आप लोग एक तरह से, आई एम सॉरी टू से, लगता है ऐसे है कि हुकूमत से रिक्वेस्ट कर रहे हैं कि यार बस मुलाकात करवा दो, उसकी मिन्नतें कर रहे हैं। तो इस नहज पे आपकी तहरीक पहुंच चुकी है इस वक्त तक। तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तो भाई पहली बात ये कि ये मैंने जो ट्वीट किया था, ये असल में मैंने के मुंह के ऊपर तमाचा मारा था। बेसिकली ये जो मुलाकाती थी फैमिली की या पॉलिटिकल लोगों की या वकला की, ये रोटा इस्लामाबाद हाई कोर्ट जब हम गए, वहाँ से ये रोटा जेल हुकाम के साथ मिलकर बनाया गया था कि किस दिन किसने मिलना होता है। जी देखिए, इंटरनेशनली भी लोकली भी कैदियों के अपने हकूक होते हैं। अगर आप एक कैदी को उसकी फैमिली से उसकी फैमिली को आप रोकते हैं, उनसे नहीं मिलाते, तो क्या तासुर देते हैं कि जी इस मुल्क में ना आईन है ना कानून है, वही होगा जो चाहते हैं। और चाहते कौन है? ये जो बैसाखियों के ऊपर आए हैं। देखिए, इमरान खान साहब एक नजरिए का नाम है, वो एक सोच का नाम है। आप इमरान खान साहब हमें कहें ना कहें, जिस दिन हमारी क़यादत ने कॉल दी, हमारी क़यादत एक पेज के ऊपर हुई कि जी हम तहरीक चलाएंगे, तो तहरीक चलाना हमारे लिए कोई भी मुश्किल काम नहीं। मसला ये कि आप नहीं चला सक रहे ना, आप नहीं चला सक रहे ना। शायद भाई आप आज आपकी मुलाकात नहीं हो। तारीख में पहली दफा एक पुरअमन लोगों के ऊपर 26 नवंबर को गोलियां चली। क्या इससे पहले आप कोई एग्जांपल दे सकते हैं? लाठी चार्ज भी हुआ है इस मुल्क में, वाटर गैलन भी यूज हुए हैं, टीयर गैसिंग भी हुई है, रबड़ की गोलियां भी चली हैं। लेकिन स्ट्रेट फायर एक पॉलिटिकल जमात जिसको इस वक्त पाकिस्तान में उसकी पॉपुलैरिटी 70+ है, उस जमात के ऊपर इन्होंने गोलियां चलाई। देखिए, हम कोई गुरीला फौज नहीं है, नहीं, वो बात मान ली, पर खान की बहन सड़क पे बैठी हुई हो, 100 आपके MNA हों, आपके 150 MP हों, और कोई उधर बंदा नहीं है। देखिए क़यादत किधर है जिनके हवाले पार्टी की गई। आप भी गिला शिकवा कर रहे हैं कि जी पार्टी उनके हवाले कर दी गई, तो उसके बावजूद अगर हालत ये है कि इमरान खान साहब की बहन अकेली बेचारी सड़क पे बैठी, तो फिर वर्कर तो आपका तनकीद करेगा ना। मेरा ख्याल में अलीमा बाजी ने कहीं पे भी किसी को भी ये नहीं कहा कि मैं जा रही हूँ, आप लोग आए। ना कोई ऑफिशियल कॉल थी उनकी तरफ से, या ना हमारे चीफ वेब ने हमें बोला, ना हमारे सेक्रेटरी जनरल ने बोला, हमें किसी ने नहीं बताया। मैं खुद चूंकि पेशावर हाई कोर्ट में था, तो हमें तो नहीं पता, फरिश्ते तो नहीं कि इल्हाम होगा। जिस दिन हमें पता होगा कि इन्होंने जाना है, हम उधर मौजूद होंगे। अभी मुझे पता कि जुमरात के दिन वो दोबारा, कल जुमरात है मेरा ख्याल में। जी, कल जुमरात है, तो कल मैं इसलिए आया हूँ कि मैं कल जाऊंगा इंशाल्लाह। कल आपकी खान साहब से मुलाकात हो सकती है? नहीं, मुझे तो नहीं छोड़ेंगे, हम तो रेड लाइन है। क्यों नहीं? आप कल फैसल फरीद साहब की मुलाकात होगी, कभी किसी की होती है, नहीं होती, आप लोगों की क्यों नहीं हो सकती? ये बेसिकली क्या बताती है? नहीं जी, देखिए, बेसिकली ये चाहते हैं कि इब्हाम पैदा हो पार्टी के अंदर। मैं क्यों इल्जाम लगाऊं किसी के ऊपर कि जी ये गद्दार है, ये मिला हुआ है। जो इमरान खान साहब का अलम बुलंद किया हुआ है, जिसने इमरान खान साहब का झंडा पकड़ा हुआ है हाथ में, मैं कौन होता हूं कि उसके ऊपर मैं इल्जामात लगाऊं? देखिए, ये बेसिकली इब्हाम पैदा करना चाहते हैं पार्टी के अंदर कि जी इसको आने दो, उसको ना। अभी मैं आपको एग्जांपल देता हूं। खान साहब की 3 बहनें हैं, 2 को जाने दे रहे हैं, 1 को नहीं दे रहे हैं, तो क्या हम ये फितवा लगाना शुरू कर दे कि ये 2 जो है मिली हुई हैं? बेसिकली वो चाहते हैं कि पार्टी के अंदर शकूक व शुबात हो। शायद खटक साहब, पहले आपकी हुकूमत कहती रही कि ये दुनिया का सबसे बेहतरीन बिल है, लेकिन जब सोशल मीडिया पे दबाव पड़ा तो आपने कहा जी आप खान साहब की इजाज़त से मशरूत है। अभी भी आपकी हुकूमत के कुछ लोगों से मेरी बात होती है ऑफ द रिकॉर्ड, वो कहते हैं कि इस बिल में कुछ भी ऐसा नहीं है जो सूबे के खिलाफ हो, इससे तो हमें फ़ायदा होगा, लेकिन सियासत है, आप लोग उसको पास नहीं कर रहे। अभी हमारे पॉलिटिकल कमेटी के फैसले के बाद, कोर कमेटी के फैसले के बाद, अभी ये तय हो गया है और अंदर से भी यही पैगाम आया है इमरान खान साहब का कि इस बिल के ऊपर अभी आगे कोई गुफ्तगू नहीं करनी। लेकिन सोचने की बात उन लोगों के लिए है कि जिधर फेडरल गवर्नमेंट का जिक्र आता है उधर अदम एतमाद है, और जब फैसल वाडा जैसे लोग इस बिल की हिमायत शुरू कर दे, अगर वो मशकूक ना भी हो, क्योंकि मैंने बिल पढ़ा है, उसके अच्छी चीजें भी पढ़ी हैं और जो ड्रॉबैक्स या जो सिफारिशात है मेरी अपनी जाती, वो भी पढ़ी है। लेकिन जब फैसल वाडा जैसे लोग उसकी हिमायत में बोलना शुरू हो जाए ना, तो अगर अच्छा भी हो ना, तो कौम एतमाद नहीं करती। पर उस बिल के अंदर कोई ऐसी चीज है जिससे सूबे को नुकसान हो सकता है? नहीं, ऐसी सच है, कोई भी ऐसी चीज नहीं है उस बिल के अंदर। उसमें 4-5 ऐसी चीजें हैं कि जिसकी क्लियरिटी जरूरी है। ठीक, ब्यूरोक्रेटिक लेवल पे उसमें कुछ इब्हाम उन्होंने पैदा किया। ठीक है, अगर आप जाएं पहले पेज के ऊपर, इसमें देखिए VRS में अगर आप पढ़े, उसमें एक जगह लिखा हुआ है कि जी आप भी वैसी कानून साजी करें कि जैसे दीगर सूबे ने किया है। तो इधर से वो शकूक शुबात पैदा हुई कि कहीं बिल कहीं और से आया हुआ है। हालांकि देखिए, मैंने जो स्टेटमेंट दी थी इनिशियली, उस टाइम मैंने बिल नहीं पढ़ा था, लेकिन उस टाइम
چیف منسٹر صاحب کی اگر آپ پہلی تقریر اٹھا کے دیکھ لیں، جب وہ چیف منسٹر بنے تھے تو انہوں نے صوبے کے عوام سے وعدہ کیا تھا کہ ہم ریفارمز کریں گے، ہمارا ریفارم کا ایجنڈا ہے. انہوں نے ویژن دیا تھا صوبے کو ہر سیکٹر کے اندر. تو انہوں نے منرلز کے حوالے سے بھی ویژن دیا تھا کہ جی ہم اس میں بھی ریفارمز کریں گے. ابھی میں آپ کو ایگزسٹنگ سسٹم میں اگر چھوٹے سے ایگزامپل دوں، دیکھیں کوہاٹ یا نوشیرہ، وہاں پہ جو ہمارا دریا کا کنارہ ہے، وہاں پہ پہلے سونا جو تھا جو نکل رہا تھا وہ انلیگل مائننگ تھی. چھوٹے سے ریفارم کے ذریعے، ایکشن کے ذریعے صوبے کے 4,500 روپے ملے گے اس سے. اب مطلب ایک طرف 1 روپے نہیں مل رہا، دوسری طرف 4.5 ارب روپے ملیں گے، کیونکہ انہوں نے اوپن ایکشن کی، بیڈنگ کی کہ جی آئیں جس نے مہنگا خریدنا ہے صوبے کو جو زیادہ پیسے دے گا اسی کو ہم یہ ٹینڈر دیں گے. تو اس حد تک تو چیزیں بہت بہتر ہے، لیکن اس میں 3-4 ایسی چیزیں ہیں جو میں نے سفارشات بھیجی ہیں. ویسے تو اب مولانا بھی اس کی مخالفت کر رہے ہیں، ANP بھی اس کی مخالفت کر رہی ہے. ANP کیوں کر رہی ہے آپ کو پتا ہے؟ ANP نے بلوچستان میں آپ کو ایک چیز واضح کر دوں کہ خیبر پختونخوا کا جو بل آیا تھا اس کے اوپر بہت ہی ڈیبیٹ ہوئی تھی، گھنٹوں ڈیبیٹ ہوئی تھی. اس پہلا جو ڈرافٹ تھا اس ڈرافٹ میں بہت سی چینجز ہوئی، اس کے بعد چینجز ہوئی 3-4-5 دفعہ اس میں چینجز ہوئی. ٹھیک ہے. بلوچستان نے 25 مارچ کو اپروو کیا ہے، سیم اٹ از جیسے وفاق چاہ رہے تھے ویسا ہوا ہے. اور ANP نے وہاں پہ حمایت کی اس بل کی. ٹھیک. ویسے تو شاہد خٹک صاحب یہ آپ کی جماعت بھی ملین ٹری سونامی کی بات کرتی ہے، انہوں نے وہاں پہ درخت وغیرہ لگائے بھی، تو ماحولیات کے اوپر آپ لوگوں کو بھی توجہ دینے کی ضرورت ہے. لیکن میرے پاس 30 سیکنڈز ہیں، کیا کرنے جا رہے ہیں آنے والے دنوں میں؟ آپ کوئی تحریک چلائیں گے یا پھر عمران خان صاحب سے ملاقاتوں کا کئی مسئلہ بنا رہے گا؟ ابھی آپ نے اتنا مختصر کر دیا 30 سیکنڈ میں آپ کو کیا جواب چلیں آپ دوں گا؟ 35 لے لینا. اچھا، ایک تو یہ کہ ان کی اطلاع کے لیے پہلی گورنمنٹ تھی جس نے ماحولیات کے اوپر کام کیا. ہم نے 1 بلین خیبر پختونخوا میں جو بلین ٹری سونامی کے نام سے ہم نے آغاز کیا، آپ جا کے ادھر جائیں تھوڑا وزٹ کریں. نمبر 2، لاہور کو آلودہ شہر بنانے والے ان کے ہی اس ٹائم کے وزیر اعظم جنہوں نے لاہور کا کباڑہ کیا، جنہوں نے وہاں پہ پل بنا کے، روڈ بنا کے کوئی سنگل درخت تک نہیں لگایا. پنجاب میں اس ٹائم جب آپ کا سیزن ہوتا ہے آپ سموک کی وجہ سے ٹریول نہیں کر سکتے. تو دیکھیں ماحول ایک دن سے خراب نہیں ہوتا، ایک سرکل ہوتا ہے. 40-45 سالوں میں انہوں نے ایک درخت نہیں لگایا پورے پنجاب میں کہ جس سے ہمارے پنجاب کی ماحولیات بہتر ہوتی. شاید بھائی میرے ساتھ آئے، دکھاؤں آپ کو. میں گیا ہوں پنجاب، آپ پنجاب آپ لاہور جاتے ہیں موٹر وے کے اوپر، آیا ٹریول کی قابل ہوتا ہے وہ؟ اس کے علاوہ جب سموگ ہوتی ہے تو لاہور کا شمار دنیا کے آلودہ ترین شہروں میں ہوتا ہے. کیوں ہوتا ہے سموگ؟ کیونکہ انہوں نے دیکھیں ایک درخت جو ہمارے دور حکومت میں لگا تھا اس کو بڑا ہونے میں 5-6-7 سال اس کے لیے چاہیے ہوتے ہیں. اگر یہ 20-25 سال پہلے کوئی درخت لگاتے، ماحولیات کے اوپر کام کرتے، پلاسٹک انڈسٹری کو روکتے، اسی طرح دیگر جو ماحولیاتی چیزیں ان کو روکتے، تو آج آپ کا یہ نہ ہوتا. ماحول خراب کر کے ابھی جی کریڈٹ لے رہے ہیں.